बोलो। माताजी। हाँ बोलो ने। आइ कोन गलती हमरा से भेलै? एने सुनो ने, कोनो गलती नहीं भेलै, तू क्या कहै छो गलती भेलै ये? माँ जी हमरा बोललियै। हे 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 दुल्हिन, आइ 12 बरस के बाद ही अपना दुआर पर मरर बाबा अइलैया। हाँ। सुनो ने, से नहीं त तू जा मरर बाबा के प्रणाम कै लीहो। हे हे प्रणाम करबहो ने तो मररो जानते कि फलना बड़की माई के पुतोह केहन छै, ऊ भी जान जैते। ठीक छै माँ जी। एने सुनो ने। हाँ। ओहिना नहीं। हेलो। तब हे के चाही नाचा लई छै दुलारिया, बेटिया के पुतहुआ चलई छै। ओहिना जाई है के सिंह के दार दरबार। चलिए भेलियै बाबू सा। गे छोटकी गे, गे ननकी। अपनो यै तू ओरिया ये बाबू सा। आजू चल के छोटकी गे। अपनो यै तू वरिये ए बाबू सा। चलिए मैं भेलो न बाबू। गे भाभी के समझो, बुझली? यापन हो अरिया हो चालो चल भेल हो आपन हो दुआरा हो जी। एक कोसा जइबै बाबू सा। कोसा नहीं तो सरये बाबू सा। तेसर कोसा आजू यदि न तू वरिये ए बाबू सा। एक कोसा जुमल न बाबू हो कोसन हो गो सारा हो जुमल या तेसर कोसा जुमल ये बाबू सबया पानो दुबारा न हो जी। या तेसर कोसा जुमल ये बाबू सबया पानो दुबारा न हो जी। प्रणाम मरर बाबा। हेलो हेलो। मरर बाबा यो कौन गलती हमरा से भेलैया कि हमरा दरवाजा बोललिए मरर बाबा? मरर बाबा। भट्टी को बदलने का कृपा करेंगे बाजा ऑपरेटर। हेलो। कि तोहर सामी कनली बन गेलैया? हाँ मरर बाबा। कि तोहर सामी केलली बन में मरल कि बचल, एकर कोई ठेकान नहीं छै कि गंगा में धपटा दलका? मरर बाबा यो मरर बाबा। हाँ बोला। सामी हमर हमर जिंदा छे मरर बाबा से की बात छियै हाँ सुतरा सोर समाज लिए दरवाजा पर सब बूढ़ा बाबा सबके लाग के लिए ये। हे हे दुल्हन, आए तोरा स्वामी के नाम से सीत के सिंदूर धुए पड़ता और हाथ के ये शंखा चूड़ी जे छाई खोल के फेंके पड़ता और तोरा स्वामी के नाम से कुश के कुशपुत्र बनबे पड़ता। मुक्ति दान तोरे हाथ से लिखता। आगे माँ, आता जी, आ गई बिसारा लसोगा आ गया जिया दे ए लग गई ए रे पोपी सा नगरम एक मां आइयो। इन्होंने भाग मारियो हाथ बीसा लाल सो गमा गए आ गया दावा ये दे दिल कई या मैं पोपी और नगर में एक माँ माइयो। आगे माइयो आगे स्वामी के करो न गई आगे तेरा पे पराओ नमाओ अब तेरा बेन करा बोई एक माइयो। की भेला हे हे? चुप क्यों नहीं करे? की भेलो बोलो नहीं। आगे हे हे। चुप रहे तू नहीं कानी हम छिए नहीं। ए ज्ञान के हमें धोब सासु माँ। ए चुप नहीं। ए सीता के ऐ सिंधु उरबा। ए यार ओई गईबा। ए ए मनर जी, ए हो बाबू। माँ जी। हम बोलो नहीं। के ना स्वामी के नाम से। ए हे नहीं देबै है, हमे छिए नखनी है, तू किया काने छो होइते? हम पूछै छियै ने मरर से। मरर बाबा कहलकै। की कहलकै? कॉपी नगरी के माँ बहन के बुला के लेलिए तोरा दरवाजा पर। हाँ। आय तोरा स्वामी के नाम से जोर जबरदस्ती सीत के सिंदूर धोय देबो। नहीं देबै धुए ले, तू चुप रह। फोड़ देबो, क्या ना कर पई के। तू चुप न है, नहीं कानी है। ए मरर, ए हो मरर जी, ए हो मरर पना करै छो हो, ज्ञान नहीं छो। हे गे बड़की माय, की भेलै गे? ए हो तू हमरा कहलो त कहलो, हमरा पुतहु के किया कहि देलहो? तोरा पुतहु के कुछो नहीं कहलियो। किया एते कानै छै? तोहर पुतहु एहनी कानै छौ। मन से लगता है। हाँ। एक बड़की माय। हाँ बेटा। खाली एतने टा कहलिए कि तोर स्वामी कतऽ गेल? कहलकै 12 बरस भेलै। तऽ कहलियै आब तोहर 12 बरस बीत हे रे। गेल। एने सुन। हाँ। तू एहिठिना बहुत समाज छै ने बैसल। हाँ। तू केकरो घर वाला जाके घर वाला के बात कहिते तोरा बिना मारने घसके देतो ओठना से। हे गे बड़की माय, किया एक रत्ती पुछबे केलियो तऽ तोहर पुतहु एते रोदना पसारे लागलो? रोदना वाला तू बात कल हो बेटा। तऽ तोरा आर के की कहना छौ? तू बोली आब साफ साफ। तोरा घर में बेटी पुतहु नहीं छौ? सबके घर में छै। तू केना डायरेक्टे कहि देल हो एकरा? ए कोनो खराब कहलकौ? खराब नहीं कहलकै। खाली कहलकै तोहर सीत के सिंदूर धोए के तोहर स्वामी के नाम से। एने सुनो ने। हाँ बोल ने। मरर के काम करे छो लेकिन ज्ञान नहीं छो। अच्छा बोल, तू की करे करे चाहे छी? तू हमरा कहल हो बेटा, हमरा पुतहु के किया कहि देल हो? तऽ कहलियै तऽ कोन बड़का बात कहि देलियै गे? आइ देखो हमर पुतहु बीमार भए जेतै बेटा, हमरा घर में गार्जियन नहीं छै, तू करबहो? अच्छा छोड़ ओकरा, तोरा पुतहु के नहीं कहबो, तोरा की कहना छौ? हे ने सुन ले, तू देखलो पुतहु के? एगे नहीं देखलिए गे। नहीं देखलो या? नहीं। एगे ननकी, एगे मनर जी के जल्दी सिना देखा, भाभी के लेके चल जो डेरा। हाँ जल्दी देखा है गे। ए मरर। हाँ। चश्मो रखने छो संग में लगा ली हो। ना ना हमरा चश्मा आर नहीं छै। देख ले। एगे देखाबै लए कहीं न गे। ए देखा गे। हाँ देखा। देखलो हो? एगे बार के में हे उ बाबा कहै छै लड़की बड़ बढ़िया छै। ए हो बढ़िया के लोग बढ़िए कहै छै। एगे बार के में। हाँ। हमे नहीं देखलियो, हमरा लखा नहीं भेलो। हे बा बगल बैठा हमरा देखा। किया तोरा रतो नहीं छौ? आय हमे पिछला भाग देखलियो। ए देखा दही के। अरे रुक रुक रुक, हाँ देखा। अरे हाँ आँख के धोले पानी से। एक बार की मैं बा बहुत बढ़िया छौ। एक दहेजो आर ललीगा? हे रे बेटा। हाँ? दहेज वाला पुतहु एहन है छै? तब केहन है छै? हे रे एकोटा टका नहीं लेलिए रहे बाबू रे। झूठ कते बोले छै बुढ़िया? चार चक्का जे गाड़ी लागल देखो दुआर पर। हे रे। हाँ? चार चक्का हमर बेटा पुतहु के छिए। तू नहीं चढ़े छी? एक बड़की माई बाजा वाला बड़ा चालाक छै, रेतका बेटी के लगा लगा दै छौ, झट झट सटै छै। हेलो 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 करभी तऽ करभी की, ई सब के बुड़बक बनबै छै ने गा। अच्छा हे गे बड़की माय, आब तऽ जे भेलै से भए गेलै, बुझली ने? आब अगिला कार्यक्रम के देखना छै। गे बड़की माय, एगो बात हमहूँ कहै छियौ, सुनि ले। हमरो बेटा के जे बियाह हेतै तऽ लड़की देख दिया, एहने लड़की। एगो बात जान। आँय? हेलो, आइ काल्हि देख, जे काम बड़की माय करलकै बेटा, एकोटा काम गलत नहि भेलै बेबो। तें ने कहलियौ जे हमरो बेटा यार के बियाह करबो, तोरा बोलेबो। ठीक छै बेटा। अच्छा हे गे बड़की माय, जियो। बोला ने। साई के याद माझी छाती में सन मारैये। एने सुनो ने, जा तू आराम कर। हे गे ननकी, हे गे भाभी के ने न जो। हे गे, माथो आर दर्द करे छौ। वएह कहै छै, हे गे। भेज दही। भाभी के गोली खिया के दिहो, कटा जात दी है। हे गे। एगे। हाँ। तेल लगा के दांतबो। हाँ, जात दी है, ठीके छै, जा। हे गे, एकरा भेज दही। आ गे छोटकी, आ कोठी पर जे मकई रोपे ला फेरा डलना लिया, सबटा सैन के एकरा खिला दिया। पेटो के दर्द आ छाती के सैन आ माथा के दर्द सब भाग जेतो सब दिन के लिए। हे रे। हेलो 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 कहबे न कर दी। कथी? जे दोसर के थाई में खिया दिए त अपना के खिया के कभिए ने। अरे तोरी, एक बेर खियाम दही गे, कहियो न काम तो। ठीके कहै छी, ए मरर जी। अच्छा हे गे बड़की माय, एगो बात बता। हाँ। आब कार्यक्रम कहिया करबी? हे हो बेटा। तू तो देखबे कर लो बाबू, तू पुतहु का कह दलो, पुतहु हमर बीमार भए गेलै। आ बीमार भए गेलो। बाबू, 5 दिन के मोहलत दे दे बेटा। तऽ 5 दिन में कर न लबी? हाँ, बुझ विचार लेबो बेटा। अच्छा, बारीको यार चाही तोरा? एने सुनो ना बेटा। हमरा कोई गार्जियन नहीं है बाबू। जब कार्यक्रम शुरू करबे तो बेटा तोरा फिर मंगा लेबो। अच्छा, बड़की माय के क्या साँझ भोज दबी? ए हो बेटा, हमरा जोरे जीते वाला छै कोई बेटा? तैयो मतलब कहै छियौ, क्या साँझ दबी? बेटा, बहुत करबो, 3 साँझ देबो। तऽ पहला साँझ की दबी? पहला साँझ देबो बेटा, दाल भात तरकारी देबो। आ दोसर साँझ? दोसर साँझ बेटा घुम घुमुआ। गुड़िया, घुमुआ ककरा कहै छै के? ए हो। आँय? गाम गाम खाने पूरे छो, नहीं जाने छो हो। एना एना जे करै छै का? हाँ। एना एना तऽ जीरो भए गेल। जीरो नहीं है छो। जिलबी गए। हाँ। अच्छा, ई भेलो दोसर। तेसर साँझ? तेसर साँझ बेटा जाने छो? की? उजरा और ललका देबो। उजरा और ललका? हाँ। की माने? मने तू बुझो ने, पढ़ल लिखल नहीं छो। रसगुल्ला? हाँ। गेबर की माय। हाँ। एगो बात हमरो मान ले, कह ने की। कह ने। जे दिन दालि भात के भोज करबे, तरकारी के भोज करबे, सुनली ने? हाँ। ओहि दिन पापड़ दबी ने गे? देबै ने तो। एक बड़की माँ, ओहि दिन हमर एगो बात याद रख ले। कह ने। कि जे दिन दालि भात के भोज करबे, ओहि दिन सौंसे सौंसे पापड़ रहल दिया। ठीक छै बेटा। आ जई मधेपुरा घाट के जतेक दर्शक छै आ समाज लोक छै, भोज खाय ले जेतो बड़की हे रे माँ, बेटा। सुनी ने कहै छी। एक बड़की माय तोर भोज के नाम लेतो कि बड़की माय कौन गेलिए रे, सौंसे सौंसे पापड़ देलकै रहे। ठीक छै बेटा। हाँ, तऽ हमे पचमा साँझ एतै छियौ, मुँह धोने धोने चलबो। ठीक छै बेटा, दतमैन से धो लिहो। दतमैन से? हाँ। अच्छा, ठीक छै। ठीक छै बाबू। तब बाबू, ठीक छै, हम चलियो। आजो। आगे चलिए जे देलकैन माता जी अपना के बन मांग चललई, जय माता के अपना के भवान। चलिए मैं भेलन बाबू सा हो चाला लो या बचाली ये मैं भेलिए ये बाबू सबया पानो बाबा नाम हो जी। आगे रही है हाई गई माई घर के देवी जागा दम्बा भवानी रही है माई आगे दुराबाल पारसा सहाई। राखी है खा लाल लाल बाबू हो या माता रखावे हो तारी हा या बराखी या बराखी हो बाबू या माजी पदा।